अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। फ्रेंड्स, मायरा जो किचन में अॼु असां तव्हांजे लाइ हिकु तमामु आसान ऐं मज़ेदार डेज़र्ट रेसिपी खणी आया आहियूं जंहिंजो नालो आहे चॉकलेट कवर्ड स्ट्रॉबेरीज़। हीअ रेसिपी ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियों हिते असां खयूं आहिनि तक़रीबन 10 खां 15 अदद स्ट्रॉबेरीज़ ऐं असां वटि हिकु ग्लास बाउल में आहिनि ब्राउन चॉकलेट जूं 4 अदद बार्स ऐं साॻी तरह हिकु ॿिए ग्लास बाउल में असां खयूं आहिनि वाइट चॉकलेट जूं 2 अदद बार्स ऐं हाणे हिकु पतीले में पाणी गरम कयो आहे ऐं हाणे सभिनि खां पहिरियां असां ब्राउन चॉकलेट जे बाउल खे गरम पाणी जे मथां रखंदासीं ऐं आहिस्ते आहिस्ते चमचो हलाईंदासीं जेसिताईं त चॉकलेट चङी तरह सां पिघली वञे। जी फ्रेंड्स, ही त तव्हां ॾिसी रहिया आहियो त ब्राउन चॉकलेट मेल्ट थी चुको आहे। हाणे असां साॻी तरीक़े सां वाइट चॉकलेट जे बाउल खे गरम पाणी जे मथां रखंदासीं ऐं आहिस्ते आहिस्ते चमचो हलाईंदासीं त जीअं वाइट चॉकलेट बि पिघली वञे। फ्रेंड्स, वाइट चॉकलेट भी पिघली चुको आहे। हाणे असां स्ट्रॉबेरीज़ खयूं आहिनि ऐं कुछ स्ट्रॉबेरीज़ खे असां ब्राउन चॉकलेट में डिप कंदासीं ऐं चङी तरह सां चॉकलेट सां कवर कंदासीं ऐं कुछ स्ट्रॉबेरीज़ खे असां वाइट चॉकलेट में डिप करे कवर कयूं था। जी फ्रेंड्स, स्ट्रॉबेरीज़ के वाइट चॉकलेट ऐं ब्राउन चॉकलेट में कवर करे छॾियो आहे। हाणे असां हिकु ट्रे में बेकिंग पेपर स्प्रेड कयो आहे ऐं स्ट्रॉबेरीज़ खे मथां रखियो आहे ऐं तक़रीबन 20 मिनट्स जे लाइ रेफ्रिजरेट कंदासीं। जी फ्रेंड्स, तक़रीबन 20 मिनट्स ताईं असां स्ट्रॉबेरीज़ खे रेफ्रिजरेट कयो आहे ऐं असांजी मज़ेदार चॉकलेट कवर्ड स्ट्रॉबेरीज़ हाणे सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहिनि। उमेद कंदो तव्हांखे असांजी अॼु जी मज़ेदार रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।